देखो भाई लोग, ए गांव में सबसे ज्यादा पढ़ल लिखल हम ही बानी और वो में सरकारी नौकरी बा, वो कच्चा परासी के। हम बा भाई सारवा लेदी कटवात कटवात गाड़ फरवा दिल। बताओ लगी ठीक काम बा? मेहरारू के सेवा पानी करे के उम्र में भाई भैंस के सेवा करावत रसन, ठीक काम बा? का भाई कालू, तोहर मुंह तो हो गइल बा आलू, लेदी काटत काटत तू तो हो गइल बड़ा भालू। जाके नहा लो, न तो अगुआ बड़ा सा चालू न तो मार गाड़ बला दिया बस खेत दिया सब। हमारा लड़की देखे जाता रहा, अब हमरो भी हुए। रुक जा 2 मिनट में आगे ने तैयार होके। सुना सर, जाता रहो तो नीमन से तैयारी होके वही हो। ये सुनो, पाउडर लिको फीको वाला लगा के वही हो। अब किरदा शादी कोटे के ना चाहिए, काशी के तोहरे चलते हमो कुंवार बानी। और 70 किलो के जवानी अंदरे अंदरे हीरो मारता। अगर अब किरदा सरो शादी कोटल तो मारत गांव में के गुद्दा गला देम, खाली खूने होगबो। ना ना ना, अब की बार शादी ना कट दे, पूरा सलमान खान बन के चले। साले रूप झाट ना आ झरिया भारी आ कोरिया गाल कलेक्टर से यारी। साले रूप हलई ना सलमान खान बनता रहो, बोका खानी मोहकता रहो। जो शर्मना के रुक जा 2 मिनट में आगे ने तैयार होके। बबलेटर जी, रउरा किराइल बेटा खातिर हम कलयुग के परी देखले बानी। बड़ा सुंदर लड़की बिया, रउरा पूरा परिवार के अकेले देख ली। आ सकल सूरत से नु पूरा रसियन माल पगल बिया, पूरा गोर कपिल बिया। आए रसियन माल के खाली सकले सूरत पर नु गइल बिया, ओकर लक्षण तो नइखे नु पड़ल। 17 जगह मुंह मारे वाला। ना ना महाराज, वैसा मत समझी। लड़की तो लाखों में एक बिया, बड़ा खानदानी बिया आ सुपर से ऊपर बिया। अच्छा, उ तो देखले पर पता चली, काहे कि राउ रघुवई एको बेर सफल नहीं के भए, भगवाने भरोसे रहेला। ए काहे तोरे बतिया तनी महाराज, रउरा तो सारा सारा मरा पान करता नहीं। आज हमरे अगुवाई कइल हो कि आधा गांव बसता, आ हमरे दिन हो कि कितना रणुआ लइका ही हंसता। और रउरा हमरा अगुवाई पर शक करता नहीं। ए ना ना महाराज, खिसियाई मत। हमरा उ रघुवई पर थोड़ी शक करता नी। हम एगो बात कहनी ह। ए उ सब छोड़ी महाराज, देखी टाइम बहुत हो गई, जल्दी बउआ के बोलाई चलल जाओ। ए धरिया, जो तो देख तो कलुआ तैयार भइल कि ना, बोला के ले आओ। ले आओ तनी बाबू, रुको। तहर प्यार में पिटाइल बानी घर से, मिलत नहीं के बाबूजी के डर से। सरबार देखो रे ये बाबू, घर में चोर घुस गइल बा। ए चुप साला, हम वही कलुआ। रे सरबा तो मुंह में गु काहे पथले बड़ी रे? देख भाई धरिया, हम बानी करिया तब बने पड़े न बढ़िया, तबे न लड़की वाला पसंद करिया। वही से इतना ऐसनो पाउडर पोतले बानी। सरऊ गोर तो ना, लेकिन छुछुंदर तो जरूर लागता। हई मुंह पर लड़की छिछिरिया काट के भाग जी। देख धरिया, तू छोट बाड़ी निमन सराव, अब एक फाइट मारा मुंह में हक दे। चुप सरबा चुप, काहे के लइका लीले के गुलर। चल सरबा, बाबू बोला तर, चल चल। बाबू बाबू कलुआ गोल, चलो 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 चलो। ए बाबू भबलेटर, हाँ बेटा, ए तो बड़ी घाम उगल बा हो काड़ा। का कइल जाओ? ए कोरिया के लुका लो ना तो औरी झोंक और जाई घामा में। कहते गामछा में रखले बानी, ओढ़ा दे मुंह पर। उड़ा दो उड़ा दो। हे भाई, सुखाड़ी जी के घर केने पड़ी? आय उखाड़ी, कति उखाड़ी हो? हे भाई, उखाड़ी ना, सुखाड़ी सुखाड़ी। ए कति उखाड़ी उखाड़ी कइले बाड़ा हो? कहता नहीं हमरा नहीं के उखागे देबा कि नहीं? ऐसे चुपचाप अब भाग सारा बहिरा। ए बबलेटर जी, हाँ चली जाए गाड़ी, दूसरा आदमी से पूछा जाओ। चली चली सारा चली आदमी का लाड़ बा, चली। चली। ए जा संसारवा,
सवेरे सवेरे आके कथी मूड खराब कइले बड़ा बबलेतर जी लागता गौवा में आ गई सन। बुझाता। बाबू चलो ना तो बैठल बा पूछ लो ओकरा से। ए बबुआ सुखारी जी के जानता रहो? हैं? हाँ जाना तनी। कौन घरवा हो? हाँ ना बताए। रे तुम नहीं बताएगा? ए, नहीं बताएगा तुम क्या उखाड़ लेगा मेरा? बाबू इस सरवा बिना पिटैले ना मानी। अब बताओ सरवा सुखारी जी के घर कहाँ बा? कोई वैसे दिमाग चटले बड़ी। भाई बताओ तनी। सीधे जाइयो अब बाएं मुड़ जाइयो आ जाइयो। सरे आनु गइला लाइन पर पहले ही बता देतो तो 4 हाथ नानु खइतो। चल भैया और ना तर करे चलो बाबू चलो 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 बड़ा। आए लगिन मेहमान जी, आए लगिन, आए लगिन मेहमान जी। अवलेटर जी नमस्ते, झोकारल जी नमस्ते। ए हमार लाड़ नमस्ते। गांव ना गांव के सार बैकर बोही चोदो जाऊना सारवा से पूछल जाता पाता ऊ बेटी चोदो नौटंकी करता रसन। जाय दी महाराज खिसियाई मत। ये गांव के सब लइके साला अनेरिया बड़ा सन। ए महाराज उ सब छोड़ी चली बैठी नाश्ता पानी होखो। हाँ ठीक बा चले के चले के चले के चले के। सौतिनिया के जान वही बेर से तैयार भइल कि ना भइल। कहाँ बाड़ी सौतिनिया रे? का करता रे? का हो सौती दिन भर मोबाइले चलेबू? कुटुम लोग दुआर पर आ गइल बा। चल चल के तैयार हो। सुन ले भाई यहाँ से चुपचाप चल जो। हमरा शादी वो दिन के करे के उतावा के पेनी से। तू छियो तरो कौन निमन बा? रूप हलाई बा गुण नहीं खे। आए रूप लेके चट्टबू। ए हट होने गुन्नू नहीं के ये रूप पर 76 मरेला। कहाँ बाड़ी रे? ए भोसड़ो वही बेर से आके यहाँ गान मारा बतारू। कुटुम लोग दुआरे पर आ गइल बा तनी दोनों जन अगर नौटंकी अभी ना छूटल हम जा तनी कुटुम लोग के स्वागत करे। तू जल्दी से बबी के तैयार करके लेके आ। ठीक बा? आए लगिन मेहमान, आए लगिन बैठी लगी। बेटा खुदान हाँ बाबू जा मेहमान लोग खातिर नाश्ता लिया वा। लाओ तनी। का चाचा बड़ ना आता रहो का बात बा? चुप साला चुप। भाइयो रे पटीदारवा के दुआर पर बहुत लोग आइल बा। लागता हमरा होखे वाली सारवा के अगुआ आइल बा। अब बाकबूर तोरा होखे वाला सरवा का थोड़ी है, तोरा मलिया का देखो आइल बा। देख ले भैयो अगर हमार शादी ओकरा से ना बनी तो हम नून चाट के मर जाम। ए चुप चला चुप। तू काहे मर बे रे? मरी पड़दार सरवा। रुक हमरा नहा ले तैयारी हो चलता निकल द्वार पर। ए महाराज पहले नाश्ता पानी छोड़ी पहले लड़की दिखा दी। नाश्ता पानी तो बादों में होत रही। ए बबुआ लड़की कोनो के संग भागल थोड़े जाती है। नाश्ता पानी करी ओकरा बाद लड़की आई आराम से आंख फाड़ के देखत रहे।
ई लगी मेहमान जी नाश्ता आ गइल। ए मेहमान चिहाई लगन मत, यहाँ के फेमस नाश्ता है लिली लगन। भैया रे लागत तो पूरे गांव साला नदिये में पैदा भइल बा। बबुआ तोहर बहिन चद तू का इंटरनेट से डाउनलोड होके आइल बार आकि तूहू अनहरिये में पैदा ले ले बार। ये हमरा भैया के होखे वाला साथ ढेर बतिया था रो काहे के लइका लीले के गुलो मार नार गाड़े चनका दे। बाबू हो बड़ा गंदा बात बोल ले बा सरवा, अब ना छोड़ेम। ओकरा मुड़ी में तौनो 4 गो बल बा, तौनो उखाड़ लेम। हटा कर बहन चो तो शादी ना होई एकर यका उठ उठ ए उठा ना बाबू लाल बैठल बा। ए उजरल चमक हमर खुशी तरह से देख नहीं जा काहे बेइज्जती करैले बाड़। ए महाराज कहाला खिसिया तनी लगन लइका बड़ा सन खून अभी गरम होई नोक जोक तो होते रहला। ए दरिया बैठ सरवा क्या घर हम काहे इज्जत लेवे में तुझल बड़े। चलो सरौ घरे सारा गोई तोहर गाना में निकाल देता नहीं। चलो रे खोदना जो बबी को बुला लिया मेहमान लोग के दिखा दिया। ठीक बा जा तनी। डकले का बार बाड़ो 2 मिनट बर्दाश्त नहीं के हो। सब्र के फल मीठा होला रुको आई तो आँखिया चियार के देख लियो। प्रणाम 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 प्रणाम। सरौ और सुअर खानी मुंह बना के ताको। घोड़ी तक कितना मखी है लगाऊं तो हमरे नु लागी। अच्छा बेटा बबी बैठो। देखी लगिन इहे है हमार राजकली हमनी के दिल पर राज करे वाली। कुटुम जी हमरा लड़की बड़ा पसंद भी। बाबू हो हम जानते नहीं तू कवना फिराग में बाड़ो मायके तू तो जानते बाड़ा तोरिया मौत खाती तेरे हाथ पानी में जाके काटे ले तो अपना बारे में सोच लो। नानू बबू हम समधियाइन के नानू देखत रहनी हो, हम होखे वाला अपन पुतोह के देखत रहनी हो। तू जोन समझ तारी नु वैसन बात नहीं खे। अच्छा बाबू सब हम जानता नहीं तू कवना फिराग में बा। ए सुखारी चाचा कहाँ बार हो? रे सुखड़िया निकल बहरिया ना तो मार के आज फाड़ देम तोर गड़िया। कौन हरे का हरे? ए हमनी ऐसन हो सब बते ऊपर से कलबा के नीचे आई बा नीचे आओ आवा ने। का हरे काहे इतना चिल्लाता री गाड़ फाड़ के? का हो सुखारी चाचा बिना हमनी से बतौले दुआर पर तू अगुआ बुला ले लो। तेरा पता नहीं कैसे तोर बेटी हमारा भाई से प्यार करे ले। आय इको भइल रे का हो तारा नहीं क्या बुझात यही रास्ता में हमार भाई कितना दिन रात एक कर देलो। बगाइल का बड़ा नहीं खे विश्वास तो पूछा अपना रजकलिया से। आ ओकरा से नहीं के विश्वास तो पूछला अपना मौगी से। रे खोदना हाँ बाबू जो अपना माई को बुला लिया होता। लिया तनी। बाबू माई घर में नहीं के। चल तम देखी चलो जा जा लड़की रे ये कलार देखत रह गया भाई लेके फरार हो गए। रे रजकलिया कहाँ गई रे? दोनों बेटी मतारी नहीं से लौकत।
जाए अब घर में लाड़ पहा दक बैठ गुड़ गाय के लटकन भारी रजकोलिया के होकर भाई या तारा मेहरारू के हमर बाप लेके भाग गई। चाचा हो हई अगुआ सारवा हई ओकरा भाई सारवा के ले चलो उन्हें बांध के पीटल जाओ। ये सारवा सन के चक्कर में ही सब भइल बा। ले चल दुनु सारवासन का बांध हमरा इज्जत के बांस पर टांग देलसन सारवा ही बांध बांध चितवा सन के हो गाथी में बांध। सरऊ तोहरे चलते हमर बाबू भाग गइल। ए भैया भैया ए भैया भैया साले ए भैया ओए बतिया तो पहले सुनने लगी से का कहता भैया हम ना बोलबो मारा लगी सरऊ चुप जाता हमर मेहरारू कहाँ भी है रे सरवा बताओ। रे सरवा हमर बाप कहाँ बा रे बताओ सरवा। भैया लगा तोहर मेहरारू आ तोर बेटी आ सरवा तोर बाप जब छिनार निकल गई तो हमर कौन गलती बा। ए भैया अब मारला से कोनो फायदा बा चली लगन पुलिस में कंप्लेन करे उसे कतो कोनो उपाय मिल जाए। अब बकवास भी लगन बड़ा मजबूर लगा।